THN न्यूज़। 5 सालियानी सिंध कॉलेज गेम्स साल 2023 जा वॉलीबॉल रांदि जा मुक़ाबला गवर्नमेंट डिग्री कॉलेज नसीराबाद की मेज़बानी हेठ थी गुज़रिया, जंहिंजो महिमान ख़ास रीजनल डायरेक्टर लाड़काणो रीजन प्रोफेसर अमन बख्श भुट्टो हुयो। उन सिलसिले में सेमीफाइनल जो मुक़ाबलो डिग्री कॉलेज लाड़काणे ऐं डिग्री कॉलेज नवदेरो जे टीमुनि विच में थियो, जंहिंमें नवदेरो कॉलेज जी टीम सख़्त मुक़ाबले बाद मैच खटण में कामयाबी माणी, जॾहिं त फाइनल मैच में गवर्नमेंट डिग्री कॉलेज नसीराबाद ऐं गवर्नमेंट डिग्री कॉलेज नवदेरो जे टीमुनि विच में पिणु सख़्त मुक़ाबलो थियो, जेको पिणु नवदेरो कॉलेज जी टीम खटी वरितो ऐं वॉलीबॉल जी चैंपियन बणिजी वई। उन सिलसिले में कॉलेज जे प्रिंसिपाल प्रोफेसर अख्तर अली कलोड़ो, डायरेक्टर फिज़िकल एजुकेशन ज़हूर अमन तुन्यो चयो त सेहतमंद मुआशरे लाइ रांदियुनि जा मुक़ाबला इंतिहाई ज़रूरी आहिनि। सेहतमंद रहण लाइ रांदियुनि जी तमामु घणी अहमियत आहे। रांदियुनि सां इंसान जो जिस्म मज़बूत रहे थो ऐं खेसि बीमारियूं पिणु नथियूं थियनि, जॾहिं त असां सिंध कॉलेज गेम्स जे मुक़ाबलनि जी मेज़बानी करे इंतिहाई ख़ुशी महसूसु करे रहिया आहियूं। सिंध कॉलेज गेम्स जा मुक़ाबला कराइण ते रीजनल डायरेक्टर कॉलेजिस लाड़काणो प्रोफेसर अमन बख्श भुट्टो, डायरेक्टर फिज़िकल एजुकेशन ज़हूर हुसैन तुन्यो, डायरेक्टर फिज़िकल एजुकेशन लाड़काणो डिग्री कॉलेज शफ़क़त मकानी जी महिनतूं इंतिहाई साराह जोगियूं आहिनि। आख़िर में फ़ातह टीमुनि में इनाम तक़सीम कया विया।